जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। आप मन ला बता रहे हों ना संगवारी हो, मैं बारी में साग भाजी बोत हों ऐसे कहिके। देखव संगवारी हो, ये हा मोर बारी का हाल कर दे हे। पहिली बताते नहीं संगवारी हो, ये हा कि माटी ल पटवाहूँ ऐसे के, त काबर मैं उतना मेहनत करके साग भाजी मन ला बोए रहते हूँ। अउ पूरा पटवा के सरी साग भाजी चकनाचूर कर दे मोर। अउ एती देखा संगवारी हो, सरी ले मोला बराबर करवात खन खन के। हमर लिए तो रोजगार गारंटी खुल गे हे। ठीक है। 15 दिन, समझ गया। बर। न कोन जनी 15 दिन में होई कि 1 महीना में होई, तेकर पता नहीं है। हालत ल बेहालत करवात रोज दिन। गजब बेइज्जती है। खनवा खनवा संगवारी हो। आव, आव, एती अउ देखात हूँ। ये देखा संगवारी हो, ये पहाड़ असन असन माटी ल नहीं, बाहुबली बन के जा लेके सरी ल में लाने हो। अब बता, इसने बनथे? अच्छा, ते ला आज, वो भी कति माटी ला? कति माटी लाने हो? माटी लाने हो ना। बड़े बड़े ला कहाथस का? हाँ, त एमन बड़े बड़े नहीं हो, देखा। रुको जरा, सबर करो। अतना बड़े बड़े मन कमती बड़े, अतना बड़ बड़ ला लाने हो, त ओमन बड़े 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 भी लाने हो कहते तो। सरी मेहनत ला मैं करे हाँ, अउ छोटे छोटे ढेला हे तेला ओमे ला ते फेंके हस, अउ नाम होवत तोर। मैं नहीं बताऊंगा। का होई जी, ते कर चाहे मैं करत हूँ, एके हरे नहीं। त खाना भी रात के ना मैं खाहूँ तोर बांटा ल, तब एके होई। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? अपन अपन मुंह म खाथे। काम ला भले कर लेथे, त एक दूसरे ऊपर नहीं लागे, ऐसे कि कहिथे सब झन। कैसे संगवारी हो, बताओ। आप कहाँ के ज्ञानी बाबा? मैं करहूँ ते तोर ना होही। अब खाना ल ते खावे तोर पेट में, ओल मैं नहीं खा सकंव। अपन अपन पेट में खाए के उसने एक दूसरे त मेहनत ल ते खुद करबे दे। क्या बात है सर, क्या बात है सर। सरी मेहनत तो करवाते छे, सब काय बाज गे, ले बता। ले, मेहनत नहीं करबे त शरीर ह फुर्तीला कैसे रही भाई? मेहनत करे कर। ओतका भी मेहनत नहीं करे जी, अच्छा, तेन शरीर पस्त होके बिहान दिन खटिया ले उठे। अरे कहना क्या चाहते हो? उतना नहीं करवाओ शायद तोर जा काम ला। आज से खटिया में आकर पर जाबे ना, हाँ। तब पैसा मुही ल दे लगही डॉक्टर साहब ला। तब फुल दी। हाँ। चल संगवारी हो, बाय बाय।